आसो बी दिन उगो कोनी, मैं आलू कटिंग करे न उबलते पाणी रे मां नाख्या जदी आलू ऊंचा नीचा कूदिया ज्यां म्हारे पेट में ऊंदरा ऊंचा नीचा कूदे भूख मरा जदी। ये आटो गूंदे चीणे बणाए राखे, क्योंकि भाई हैंग मैं भेळा भेळ काम हालूं कोनी, म्हारा हाथ धूजे। टाबरां ने स्कूल छोड़े हूँ रवानी हुई मार्केट, हमें मार्केट लाणी थी काई फैली ना का दुकान दुकान पूछ्यो, के नी बावड़ दिया कि वी दुकान माथे मिले। केना तो ठा आती कोनी, केना ठा आती तो कोई बताणो ही कोनी चाहता था। आखिर में दुकान दुकान फिरी, मैं काई फैली ना का लाइन उन हागिन दीनी बिन घरे आई तो म्हारा लाडू ठावे गाड़ी टाबरां रमण हारू। आज रो टाइम 1 तो भी बजी है ना, अजी हूँ ही भूतरण उड़ी पड़ी फिरां, हिनोन ही मैं करियो है, क्योंकि ये अजी मारे पाणी गरम होण हारू राखणो पड़े, तावड़े में गरम हुए तो हिनोन करो, नहीं तो हूँ ही मरो ठाडे पाणी। धन्यवाद भाइयों, थां म्हारी बकरी ने बीमार देखिन मने इतनी सलाह दी हुए लिए। मैं डॉक्टर ने भी दिखाई री, डॉक्टर तीन हुए लगाए रे और कीड़ा मारणी दवाई लगाई, हुए में इतो फर्क पड़्यो है। अजे भी थाने की के लागे जरूर बताया। थाने म्हारी वीडियो दाय सेंड ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।